اب پروگرام اختتام کی طرف بڑھ رہا ہے اور ہم جن کو سننے کے لیے اب بیٹھے ہیں، انتظار کر رہے ہیں، ان کو دعوت دینے کا وقت آن پہنچا۔ ہم سب کے لیے جو بھی شعر و ادب سے منسلک ہیں، شعر و سخن سے وابستہ لوگ ہیں، ان سب کے نزدیک وہ ایک استاد کی سی حیثیت رکھتے ہیں، رہنمائی فرماتے ہیں ہمیشہ۔ کتابیں لکھ چکے ہیں بہت سی، اور آسماں بھی ہے ان کی ایک ایسی کتاب ہے جس کو بارہا میں ذاتی طور پہ پڑھ چکا ہوں، اور اس میں تحقیقی حوالے سے بھی بہت خدمات ہیں ان کی، اور شعر و ادب سے تو یقیناً ہیں ہی وہ جڑے ہوئے، اور ہمیشہ بہت ہی انکساری سے کام لیتے ہیں، اور بلکہ اب تو یہ کہتے ہیں کہ آپ ہمیں جب بلاتے ہیں تو صدر مشاعرہ یا مہمان خصوصی ان چیزوں سے وہ اجتناب کرتے ہیں، کہتے ہیں کہ نہیں، آپ کام کی طرف توجہ دیجیے اور سب کو ساتھ لے کے چلیے، اور ایک ہی پلیٹ فارم سے ہم سب بلانگ کرتے ہیں، ایک ہی کمیونٹی سے شعر و ادب کی ہم بلانگ کرتے ہیں، تو محبتیں بانٹتے ہیں، محبتوں کا درس دیتے ہیں، اور بڑی شفقت اور بڑی عنایت سے ہمیشہ سب کی حوصلہ افزائی فرماتے ہیں۔ میں گزارش کرنا چاہوں گا ہمارے شہر کی شعر و ادب کے حوالے سے جان اور آن اور شان ہمارے استاد جناب اقبال حیدر صاحب۔ اقبال بھائی پلیز اپنے مائک کو آپ انمیوٹ کیجیے گا، اسکرین پہ تشریف لائیے اور ہم سے گفتگو بھی کیجیے اور اپنے کلام سے بھی ہم سب کو محظوظ فرمائیے۔ بہت شکریہ جمال راجہ صاحب اور تمام اراکین بزم اور شرکا، بڑے اچھے اشعار سننے کو ملے، بڑی اچھی گفتگو ہوئی، بڑے اچھے حوالے سے ہم لوگ جمع ہوئے ہیں۔ بس ہمارا مسئلہ یہ ہے کہ جیسے ماں کی محبت تو ایک طرف، لیکن اگر ماں پریشان حال ہو تو اولاد جو ہے وہ خوش نہیں رہ سکتی۔ تو ہمارے لیے ہر وہ دن جو 14 اگست ہو یا 23 مارچ ہو یا جو بھی پاکستان کے حوالے سے جو ہم جمع ہوتے ہیں، تو ہمارے ایک غم اور خوشی کی ملی جلی کیفیت ہوتی ہے، اور انفارچونیٹلی اس میں غم زیادہ ہی ہوتا ہے بنسبت خوشی کے۔ تو یہ تو ایک المیہ ہے ہمارا۔ اب جو لوگ ابھی باسط صاحب نے بڑی اچھی نظم سنائی، اور یہ میں پڑھ بھی چکا ہوں کہ نظم کہیں پہ میں نے دیکھی تھی، میرے خیال سے واٹس ایپ پہ یا کہیں پہ کسی نے بھیجی تھی، بہت اچھی نظم ہے۔ اور انہوں نے جس گفتگو کی طرف اشارہ کیا، میری ان سے باسط صاحب سے ابھی ریسنٹلی بات ہوئی تھی، تو اس میں یہی تھا کہ میں جب سے یہاں آیا ہوں، میں زندگی کا بیشتر حصہ پاکستان سے باہر اور کینیڈا میں گزارا ہے، لیکن اصل بات یہ ہے کہ میں رہا کینیڈا میں ہوں۔ میں نے یہی عرض کیا تھا باسط صاحب سے کہ میں رہتا یہاں ہوں، میں ہوتا وہاں ہوں، اور اس میں کوئی مبالغہ ارے یا واہ، کوئی گنجائش نہیں ہے، اس میں ناممکن ہے کوئی چیز ایڈ کرنا۔ تو اب ہمارے لیے تو مسئلہ یہ ہوتا ہے کہ جب کسی حوالے سے پاکستان کو یاد کیا جا رہا ہے، یا ہم سب مل بیٹھے ہیں، کوئی ایسی اہم تاریخ ہے، 14 اگست ہے یا کوئی بھی تاریخ ہے، تو ہمارے لیے وہ خوشی سے زیادہ غم کی یاد بن جاتی ہے کہ جو ہو سکتا تھا اور نہیں ہوا۔ ابھی جیسے نوید گفتگو کر رہے تھے، نوید بہت بڑی دھارس ہے، نوید بہت بڑا اثاثہ ہے ہمارے قوم کا، نوید نے جو ریسرچ کی ہے وہ بے مثل ہے، اور نوید کو بھی اس بات کا احساس ہے۔ میری نوید سے اکثر بات ہوتی رہتی ہے، ولی سے بات ہوتی ہے، برہان صاحب سے بات ہوتی ہے، سہیل اقبال صاحب سے بات ہوتی ہے، شائستہ سے، اب کر کے میں اور کچھ لوگوں سے متعارف ہوا ہوں نئے، سہیل اقبال صاحب کے جو اس کے جو بزم ادب ہے، اس کے جو ارکان ہیں ان کے، تو سب کو میں دیکھتا ہوں کہ ایک ہمارے ایک کامن تھریڈ ہے، وہ ہے ایک سوز، ایک غم ہمارے اندر پل رہا ہے جو جاتا نہیں ہے کسی طرح، اور نہ خدا نہ کرے یہ کبھی جائے۔ وہ جدائی کا غم نہیں ہے، وہ اس چیز کا غم ہے جو ہونا چاہیے تھے اور نہیں ہوئی۔ تو کبھی کبھی ہم مڑ کے دیکھتے ہیں اپنے سینے کی طرف، تو اپنے گریبان میں جب جھانکتے ہیں تو ایسا لگتا ہے کہ شاید یہ جو برین ڈرین ہوا ہے پاکستان سے، تمام ممالک سے ہوا ہے تھرڈ ورلڈ کے، لیکن پاکستان کو اس نے زیادہ ہی ہرٹ کیا ہے، تو پھر اور زیادہ تکلیف ہوتی ہے، احساس جرم بڑھ جاتا ہے کہ جب تمام اچھے لوگ جو ڈفرنس میک کر سکتے تھے وہ چھوڑ کے چلے گئے،
तो उन अनजान लोगों के ऊपर ज्यादातर आ गई चीज उनके हाथ में। तो फिर अब हम क्या करें? उनको जो वो कर सकते थे उन्होंने किया, और जो हम कर सकते थे वो हमने किसी और धरती के लिए किया अपनी बिसात भर। लेकिन बहरहाल पाकिस्तान है तो वहाँ। तो मैं कोई ऐसे ही, मेरे पास अशार नहीं है, ना होते हैं कि मैं कोई तराना या कोई कसीदा या कोई खुशी का, काश खुदा करे कभी ऐसा दिन आए कि इस पे सोहेल इकबाल साहब से भी कई दफ़ा बात हुई है कि हम लोग वाकई मसरत फील कर रहे हों बातनी तौर पे, और जिसका इजहार हो। क्योंकि शायरी तो एहसास का काम है। ये तो हो नहीं सकता कि अंदर दिल बुझा हुआ है और आप जाके शेर कहने लगे खुशी के हवाले से या शेर हो जाए। नहीं, वो तो नहीं होता है। तो मैं आप लोगों, तमाम लोगों से माजरत के साथ, अगर मैंने किसी का ऐसी बात की हो जिससे आपकी खुशी का ज़िया हुआ या एहसास का, तो मैं माजरत चाहता हूँ। बुरहान साहब भी बैठे में, मैं 4 मिसरे खाते पुराने हैं, लेकिन मेरे शेर आशार में या नज़मों में, गज़लों में हमेशा पाकिस्तान रहता है, क्योंकि पाकिस्तान के बगैर कुछ हो ही नहीं सकता है, चाहे वो किसी भी टॉपिक पे हो। तो ये बहुत पुराना एक 4 मिसरों का एक है बंद के जख्मों से चुराए हुए नामों से बदन, वाह, जख्मों से चुराए हुए नामों से बदन, रूहों से सजाए हुए दिल का आंगन, क्या कहने, दिल का आंगन। ऐ याद वतन, ऐ याद वतन वक्त रवा की पायल, ऐ याद वतन वक्त रवा की पायल, पुरवाई की आहट में चलिया छन छन। क्या कहने, क्या कहने इकबाल भाई। बस यही हमारा मसला है, यही हमारा मिजाज है, और यही हमारी समझ लें दिलबस्तगी है। बड़े अच्छे अशार सुने। सादा चौधरी साहब ने इतने दूर रह के कैलगरी को याद किया। उनका भी मसला शायद यही होगा कि कैलगरी उनका पीछा नहीं छोड़ता, वो यहाँ से चले भी गए तो कैलगरी उनकी जान को आया रहता है, क्योंकि इतना अच्छा वक्त उन्होंने गुजारा है। कैलगरी इस लिहाज से बड़ा यूनिक शहर है, बड़ा मोहब्बतों का शहर है। अब मैं एक नज्म है जो पाकिस्तान के हवाले से और हुआ था 2013 की नज्म, मैंने कैलगरी में शायद कभी नहीं पढ़ी, एक दफ़ा गालबन एडमिंटन में पढ़ी थी। और ये वो हुआ इस तरह से था कि मैं कई बरस से पाकिस्तान नहीं गया था, और मैं जो समंदर है उसका बड़ा शायदाई हूँ। मैं समझता हूँ समंदर ने पूरी दुनिया में इस पे मेरा कुछ काम भी है कि समंदरी जो फजा है उससे दुनिया में क्या क्या हुआ है। पूरी आप मेडिटेरेनियन से जहाँ से तहजीब शुरू हुई है आप देखते चलें तो समंदरी हवाओं का एक अजब मिजाज होता है। तो वो उसी पे मुझे जाहिर है पाकिस्तान याद आता है तो कराची याद आता है, जहाँ मैं पैदा हुआ और जवान हुआ, और फिर यहाँ आ गया 5 साल के लिए, और अब तक यहीं पे हूँ। पता नहीं कितने लंबे 5 साल हैं। और तो ये नज्म है दर्द किनारे, उसका नाम है दर्द किनारे। दर्द किनारे, नीम पाबंद नज्म है। लहर दर लहर तेरी याद चली आती है, क्या लहर दर लहर तेरी याद चली आती है। शोर अंगेज मोहब्बत कहाँ रोके शुरू की, शोर अंगेज मोहब्बत कहाँ रोके शुरू की। दिल के साहिल तलक आती है पलट जाती है। वाह वाह वाह, दिल के साहिल तलक पलट जाती है। भूले बिसरे हुए लम्हे कोई भूला है कभी, क्या कहने, क्या कहने। लम्हे कोई भूला है कभी। तेरी शफाफ सबाहत तेरे माथे की शफक, तेरी शफाफ सबाहत तेरे माथे की शफक। नकई और हुआ जाता है मौजों का गुबार, नकई और हुआ जाता है मौजों का गुबार। झाग यूं उठता है जैसे तेरे छूने का गुमा,
सुहाग यूं उठता है जैसे उसे छूने का गुमान, क्या कहें उससे सरगोशियां करता है पलट जाता है, क्या कहने हैं, उससे सरगोशियां करता है पलट जाता है, संग से भिड़ता है खाशाक में ढल जाता है, वाह यूं के जैसे संग से भिड़ता है खाशाक में ढल जाता है, यूं के जैसे कोई ख्वाहिश कफे अफसोस मले, यूं के जैसे कोई वाह कोई क्या कहने, कफे कोई क्या कहने, ख्वाहिश कफे अफसोस मले, वाह क्या कहने हैं इकबाल भाई, वाह वाह वाह, कफे अफसोस मले, शोरिशे साथ दीदार न ठहरे न कटे, क्या कहने, शोरिशे साथ दीदार न ठहरे न कटे, न उसके आस मिलने की, शोरिशे साथ दीदार न ठहरे न कटे, आस मिलने की मिटी तो नहीं कुछ है कम कम, वाह आस मिलने की मिटी तो वाह नहीं कुछ है कम कम, दूर साहिल से बहुत दूर कुछ हल्की मध्यम रोशनी है कि है ख्वाबीदा तमन्ना का फसून, रोशनी है कि है ख्वाबीदा रोशनी है, तमन्ना का फसून, ए दिले जार कहाँ तक गई रुत का मातम, ए दिले जार कहाँ तक गई रुत का मातम, कब तलक कुढ़ता रहेगा तेरे बैरों पे दुरूं, कब तलक कुढ़ता रहेगा तेरे बैरों पे दुरूं, लहर आती है तो वापस भी चली जाती है, क्या कहने हैं इकबाल भाई, वाह लहर वाह वाह, आती है तो वापस भी चली जाती है, दिल से रुखसत कोई उम्मीद कहाँ होती है, दिल अरे से वाह रुखसत क्या कोई कहने, उम्मीद कहाँ होती है, खून में चुटकियां लेने लगी फिर याद तेरी, क्या कहने हैं इकबाल भाई, खून में चुटकियां लेने लगी फिर याद तेरी, फिर याद तेरी, चांदनी ज़ेरो ज़बर है कि तमन्ना पायाब, चांदनी ज़ेरो ज़बर है कि तमन्ना पायाब, लहर दर लहर तेरी याद चली आती है, खून में चुटकियां लेने लगी फिर याद तेरी, ये मचलती हुई ये खुद से गुरेज़ा मौजें, ये मचलती वाह हुई ये खुद खुद से से गुरेजा गुरेज़ा मौजे, मौजें, क्या कहने हैं, ये मचलती हुई ये खुद से गुरेज़ा मौजें, साते कुर्ब का वो आरज़ू अंगेज हिजाब, साते कुर्ब का वो आरज़ू अंगेज हिजाब, वाह तेरी दुज़दीदा निगाही मेरे लब्बस्ता सवाल, क्या कहने हैं, मेरे लब्बस्ता सवाल, दोष पे मौजों की खामोश लरस्ता महताब, ये फजा में है नमी या है कोई राज़ो नियाज, क्या बात है, ये फजा में है नमी या है कोई राज़ो नियाज, तेरी आवाज की नरमी तेरे लहजे का गुदार, वाह वाह क्या वाह, कहने, तेरी क्या कहने, आवाज की नरमी तेरे लहजे का गुदार, हर तरफ तेरा तसव्वुर तेरे एहसास की रो, हर तरफ तेरा तसव्वुर तेरे एहसास की रो, तेरे होठों की शबाहत तेरे रुखसार की रो, तेरे होठों की शबाहत तेरे रुखसार की ज़ो, जाने क्या जी में है पुरवाई के टिकती ही नहीं, जाने क्या जी में क्या है कहने, क्या कहने, वाह वाह, जाने क्या जी में है पुरवाई के टिकती ही नहीं, क्या जैसे कहने हैं आहट इकबाल पे भाई, किसी दिल का ठहरना हो मुहाल, जैसे आहट पे किसी दिल का ठहरना हो मुहाल, जाने क्या जी में है पुरवाई के टिकती ही नहीं, रात की जुल्फ किसी याद के शाने पे ढली, रात की बहुत खूब, जुल्फ किसी याद के शाने पे ढली, भूल सकता है कोई कैसे वो पुरसोज जमाल, क्या कहने हैं, वाह रात की जुल्फ किसी याद के शाने पे ढली, भूल सकता है कोई कैसे वो पुरसोज जमाल, लहर दर लहर तेरी याद चली आती है, क्या कहने हैं इकबाल भाई, वाह लहर वाह दर लहर तेरी याद चली आती है, इनकी तह में कोई नायाब सदफ है कि नहीं, भाई, इनकी वाह, तह में कोई क्या कहने, नायाब सदफ है कि सदफ नहीं, है कि नहीं, वाह फिर गोहर बनने को आमादा खिदफ है कि नहीं, फिर गोहर बनने को आमादा खिदफ है कि नहीं, बहुत कोई खूब, घोर अंधेरे को चरागां कर दे,
वाह कोई इस घोर अंधेरे को चरागां कर दे, चरागां कर दे, मुंतजर आंख को फिर दीदे हैरां कर दे। क्या वाह, कहने वाह, क्या क्या कहने कहने। इकबाल भाई, मुंतजर आंख को फिर दीदे हैरां कर दे, कोई इस घोर अंधेरे को चरागां कर दे, मुंतजर आंख को फिर दीदे हैरां कर दे। जीनते चश्म बने दीद का सामा कर दे, वाह और एक बार बस एक बार ये ऐसा कर दे, और एक बार बस एक बार ये ऐसा कर दे। फिर जो थमता है अगर सहले तमन्ना तो थमे, क्या कहने। फिर वाह, जो थमता वाह, है अगर तो सहले सहले तमन्ना तमन्ना तो साहिल थमे, तमन्ना तो थमे। मिट रहा है जो सनम खाने तकदीर मिटे, मिट वाह रहा वाह, है जो सनम खाने तकदीर मिटे, बुझ रही है जो कमी कोई शबिस्तां तो बुझे। क्या वाह, कहने फिर जो इकबाल भाई, थमता है वाह वाह अगर वाह, सहले तमन्ना तो क्या थमे, बात मिट रहा है जो सनम खाने तकदीर मिटे, बुझ रही है जो कोई शमे शबिस्तां तो बुझे, जल रहा है किसी उम्मीद का दामा तो जले, लहर दर लहर तेरी याद चली आती है, क्या लहर वाह कहने वाह इकबाल वाह, भाई, बहुत आला, वाह बहुत वाह वाह वाह, बहुत खूब, क्या बहुत क्या खूब, बात कहने है, इकबाल भाई, वाह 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 वाह, बहुत आला। बहुत बहुत खूब इकबाल भाई, बहुत खूब। वाह वाह।